हेलो जी, राम राम सा, मैं संतोष राजस्थानी कॉमेडी 32। पहली तो करूँ आपका स्वागत। तो कोई भाणा भाई बोले कि दीदी थाको ब्लॉग डालो घर को, भाई पहली को भाई काई रहन सहन कठा का हो, काई हो, तो इयां तो आधो तो थाने ध्यान है कि भगतपुरो तो एक ससुराल है और भगतपुरा सूं है आधा, है जो गोस्वामी सूं है संतोष नाम है, तो थाने ध्यान है। कोई कोई भाया भाणा ने भी मैं बता रही हूँ भाई शिव गांव है तो अतो भी ध्यान है थाने के आ शिव की है। तो थाने पूरो A to Z तक ही बता दूँ, थाने पूरो ही मारो बचपन को ही। तो सुनजो ध्यान लगा, ओ ब्लॉग डालूं, सब भाई भाणा ने देखनो है, तो थे रोज रोज मने पूछो कोनी, क्योंकि वो ब्लॉग देख लीजो, मैं रोज रोज थाने बताऊं कोनी सारा, लाइक मैं पूछे ना जणा, जणा बना रही हूँ ब्लॉग, बनानो जरूरी है। मैं बनायो कोनी होता दिन, मैं बना बना छोड़ दियो, बना क्यों कोनी हो, तो अब थाने थे सही खेलागा ने, जणा मैं एक बनाऊँ, तो सुनजो। तो देखो, मारो नाम संतोष है और मेरा पापा जी को नाम है बालपुरी गोस्वामी और गांव है मारो शिव और मैं पांच भाई और चार भाणा, जका के माय तीन भाई, चार भौजाई और चार भाणा, हाँ, मौजूद। और भतीजा मारे दो बडोड़ी के, दो छोटकी के, एक छोटी भौजाई और मारो सूं छोटी एक, बीके एक लड़का। तो मारे पांच भतीजा और भतीजियां, एक मारूं बड़ी भौजाई है बीके और एक मारूं छोटी है बीके दो लड़की। तो तीन भतीजी, पांच भतीजा मारे। और चार भाई है ने, जका मूं एक भाई खत्म हुयो, भाई एक तो मान लो छोटो ही गो खत्म, पण वो पांच तो पांच ही हा ही, वो गिनती में तो आवे ही। तो एक भाई बड़ो मारूं 6 साल खत्म हुयो, दो बाके लड़का, एक तो 18 साल को और एक 20 साल को, दो लड़का है। और 2019 में मारो भाई खत्म हुयो। और थने बताऊं भाई कियां खत्म हुयो, क्योंकि पड़ोसियां के बारात में जावा हा राजपूत समाज में, तो बाकी काई जाण हार मारा भाई की आएगी, देखो माखा दिनमान आएगा, तो नी कस्या बारात में जावे कोनी, एक मिनी बस बा पलटी खागी जयपुर में जाता, एक धोला धोला गांव, देखो मैं जानू कोनी बिल्कुल, पण मैं सुनी भी कहूँ, तो बठे पलटी खाई 2019 में, तो मारो भाई खत्म हुओ बठे ही पड़ता ही। और एक जाटां के रणवा के पढ़तो टाबर गयो, क्यों माने टाइम कोनी, पड़ोसियां का जाणू चाहे, तो वो टाबर मारा भतीजो, वो मारा भाई खत्म हुयो ने, बी भतीजा के साथ में पढ़ो हो बडोड़ा के, तो वो भतीजो जनाड़े 18 साल को, 18 को आई, वो तो 15-16 साल को ही हो। अब तो बाने देखो 2019 में कत्ती साल होगी नी है, तो वो सागे बिंजोरा में दिखी ना दियो, तो वो मिनी बस में बैठो तो वो खत्म हो लाया के पड़ोसियां के भी, तो वो कोमा में रहे 7 दिन और पछ खत्म हुयो। तो एक बे खत्म हुया जनाड़े और एक हुया माके जाटां के, बे के लागी, तो बाके ज्यादा कोन लागी, वो पैर जातो रियो, एक पैर माके पड़ोसी बुलका के, मारा भाई के 15 महीना बड़ो, और एक यार की माँ के बेटो। तो भगवान बाकी सुनी, और मैं कहूँ भगवान चोखी सुनी बाकी, एक ही बेटो हो, माँ बूढ़ी ही काई करती, दो ही बाके छोटा छोटा ही माला भतीजा नाम बेटा हा दो भी के, बी भाई के। तो बी भाई की सुनी, तो वो भाई पैर तो जातो रियो बीको पैर दूसरो रबड़ को ही गिर लागी तो बाकी भी घणी, पण बे बढ़िया है, ठीक ठाक है, बचगा भगवान की कृपा सूं। और माखा देखो दिनमान माड़ा मारो भाई खत्म हो, तो मारा पापा जी, मारे काका बाबा तो है, पण दूर रहवे, सागे कोनी भी हाँ परिवार में है। और मारा पापा जी तो एक ही हा, मेरा दादाजी भी एक हा, मेरा परदादा जी भी एक हा, मेरा सरदादा जी भी एक हा। पांच पीढ़ी, यानी पांच परिवार में पांच में पीढ़ी केवे बाने, तो पांच में इयां चालेड़ी है, एक, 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 एक। तो मारा पापा जी के हुया बे पांच। तो बे और परिवार का हा ने जका बे आतरे रहता भवानीपुरा गांव में। तब बा लाया ने कणा खबर, कणा जने ठा पड़े या काई ठा पड़े। तो पड़ोसी है माके जाट, आसपास में बहुत ही स्याणा, बहुत ही सीधा, बहुत ही सही है माके। और माके परिवार वाला माने है ने भवानीपुरा वाला, जियां ही माके बे पड़ोसी माने है और मैं पड़ोसियां के बियां ही मैं रेवा हाँ। बहुत बढ़िया शिव गांव की बात है, मैं शिव की हूँ। तो बे कांई बाई केवे तो सरी ही, वो सुणीजना फोन फान आयगा ना, कियो के भंवरलाल म्हारा भाई को नाम हो, तो कियो भंवरलाल के लागी और बे एक्सीडेंट होगा। जब म्हारा पापा जी की, मम्मी जी की तो थोड़ी सी पाकी छाती है, पापा जी की थोड़ी सी काची छाती ही, तो पापा जी गाड़ी चलाता, खुद की गाड़ी ही, आवे ना अपने DI, major, यानी कि ए राखता तो DI गाड़ी कोनी ली, मैं जाणूं शायद जनाड़े ही छोटी गाड़ी, बे कांई अब अल्टो गाड़ी है, वो छोटी ही तो गांव में जा कांई टाइम पास करया था और म्हाके 10-15 ललड़ी तो बांध चरा लेता, बे किराया काढबो छोड़ दिया भाई अब आपने, क्योंकि पहले बहुत ही भयंकर म्हाकी शादी 2004 में जणा एक्सीडेंट हुआ, बे बहुत ही भयंकर तो बे कम काम करता, जणा बे गांव में जाबो आबो करता, या क्योंकि बेटा अब कमावा लगा जणा, और बे ललड़ियां तो चरा लेता, ठाला तो कोनी लेता अपने, पण बे किराया काढबो छोड़ दिया, नी पहले किराया काढता गाड़ी सूं, वो काम करता, म्हारा पापा जी खेती को कोनी करता। जणा गाड़ी बिच म्हारो बड़ो भाई कियो के पापा जी मैं कमावां अब गाड़ी, थे मना चलाओ, थे थाको काम इयां ही टाइम पास करो, ये छोटी गाड़ी अल्टो गाड़ी दिलवा दी, और बी गाड़ी सूं गांव में जा रखाई करया था पड़ोसियां हूँ, और बे ललड़ियां बकरियां बे चरा लेता। तो एकदम सूं फोन आयो, म्हारा पापा जी बहुत ही, या मान ल्यो काची छाती का, कोई आपका बेटा ने बहुत सोरा राखेड़ा, 100 बीघा जमीन ही और कुओ, पण कणा भी कोई लालच कोनी करियो पीसा टका का बारा में। भाई इयो कमाओ रे, थे मने इयो द्यो रे ना, इयो कहता के बारे जाऊं पापा जी, म्हारो भाई कहतो नहीं बेटा, तू बारे मत जाजे, मैं मर जाऊंला। आ बात कहता, आ बात म्हाने करड़ी लागती, पण इया कहता बारे कोनी जाबा दियो। तो म्हारो भाई हो मिस्त्री, पढ़ाई छोड़ मिस्त्री को काम कर लियो, और मिस्त्री को एक नंबर मिस्त्री हो सारो भाई, वो मान लियो मिस्त्री का को, आपने गाड़ी मोटर सुधार बाळा रे, ए कांई चक्की रे, ए थाने बता दूं, लो लकड़ को मिस्त्री, मैं मिस्त्री न्यारा न्यारा वे तो कारीगर है, वो मिस्त्री वो, टेंट आण घालबो रे, मशीना सुधारबो सारो, मान ल्यो सगळो करतो, और 2-2.5 हजार भी छापतो म्हारो भाई दिन का, जणा बढ़िया काम चाल रियो हो। जणा तू बेटा क्यों वो मिस्त्री रो करियो तो वो ही कर ले। जणा वो फार्म भरियो और वो पक्का में गो मिस्त्री, तो वो दुकान घाल, खुद की कोनी ही, गांव में कोई किराए लेर वो आपको काम काढो वो सागेड़ो। जणा कियो भाई खुद की भी कर लेस्यां, गाड़ी भी लेस्यां, एक में मोटरसाइकिल है, गाड़ी और लेस्यां, या मन में बोला सपना। जणा वो कांई कुदरती कणा कठे ही कोनी जाया करे, पण कम ही जातो वो, तो वो उठ को कोई बात कोनी, पड़ोसियां के जाया करे, पड़ोसी तो आप ही खुद ही दुखी है बापड़ा पहले सूं। जणा बात हुई ना, जणा म्हारा पापा जी के अचानक ही फोन आयो, जणा फोन करियो हो, बे कांई पड़ोसी, कियो भंवरलाल एक्सीडेंट हुआ। जणा म्हारा पापा जी बठो ललड़ियां चरावा तो लाठी बगार घरां आया, घरां आर कियो चाय बणा मेली, म्हारी मम्मी के आज बेगा आयगा, चाय पी लो। मैं कियो चमड़ा पापा के चाय कोनी पीऊँ, आपने सीधो ही कह दियो कि भंवरियो एक्सीडेंट हुआ, मैं जासूं ना, मैं बठूं गाड़ी लेर गया, जाटा कर कियो गाड़ी आगे कठे जे पर जाए, ना भी गाड़ी नो काढा कठे डाटी। और वे देखो मने भी बहुत बत्ती याद कोनी, पछ में बियान का काम बत्ती याद कोनी जा रहा। तो वे शुक्रवार की, शुक्रवार 21 तारीख ही, और वे जाए और बठे गया जना जयपुर वे जाटा कर लेगा, तो एकदम म्हारा पापा की काची छाती। आज म्हारा पापा के मैं सोचां के सागे भाई होतो, तो वो भाई संभाल लेतो सारो काम, जा पापा जी या देखता कोनी खुद, म्हारे आगे भाई ने जार देख्यो ने, बरात पूगी कोनी, गेला में हुई जा, बरात तो काड़ा खुशा गाँव जाए री। अब वो गेला में वो इयां एक्सीडेंट हुयोड़ो, अब भी देख्या ने म्हारा भाई ने, तो म्हारा पापा जी एकदम बड़ो बेटो है, इयां देख लियो छाती काची, बठे ही बाको तो सुध मामा का तो बठूं हणना था, हणना था, बठे थोड़ो बहुत इयां धड़को जयपुर भर्ती करायो, तो रात ने इयां चक्कर काटे म्हारा पापा जी, तो पापा जी ने ध्यान पड़ गो के खत्म तो होगो। जना बे खूड़ ब्याई जी, म्हारा छोटा भाई, म्हारूं तो छोटो कोनी, म्हारूं बड़ो हो, पण म्हारा भी भाई सूं छोटो। फोन करियो कि ब्याई जी भंवरलाल तो आपाळो कोनी, खत्म होगो। जना आनी ठा पड़ गो ब्याई जी ने। पछ म्हाने शुक्रवार का म्हाने कांई ध्यान में, देखो पड़ोसियां घर, खेतां में हरियो ल्याती, तो मैं हरियो रोज का तो लेवां, मैं कियो म्हारी भाण ने मैं दो भाणां अपनाड़ी भगत पर है। तो मैं कियो आज बाड़ी आपां घास कोनी लेवां, म्हारी हिम्मत कोनी, गोडा सा टूट रिया है। जब बा मंजू कियो कोई बात कोनी, मैं आई बात कियो आपां घास कोनी लेवां, मत ही मैं ही करसणी और मैं रोटी बनावे, बा मंजू गांठा काई करे, मैं रोटी बनावे। जणा आयो म्हारे घरकां को बारूं फोन, बे कत्तर ही रहता बाहर आले ना, तो बे काई कियो, बाऊं सही कोनी की जो बे भी इत्ता होशियार कोनी, तो बे ये फोन कर कियो, कियो काई करो हो? मैं कियो रोटी बनाऊं। कियो आज घास ने मना जाज्यो। आ बात की जणा मैं अचानक ही काई हूँ झाड़ कर, क्यों कोनी जावां? क्योंकि घास को लालच बोलो, पण म्हारी हिम्मत कोनी। मैं कियो, उन्हें तो हिम्मत कोनी, उन्हें ए नटे फोन की खातर लड़ता दिख्या जणा मैं कियो, क्यों? बुरी मत मानज्यो, म्हारूं काई कीज्यो। मैं कियो, कुण मरगो जो घास ने कोनी जाऊं? आ बात म्हारूं कियां निकली, आ बात निकली ने बे तप के नी फोन ने काट दियो। फिर बे जणे ओ काई वापस ओरूं दोबारा फोन कर और बे कियो, इयां मत बोलो, दीजियो, घास ने आज कोनी जाणो है। म्हाके पड़ोसी आए, म्हारे परिवार में दादी सासू, कियो, बे बीमार सा है, जीव गोत्यो खाएगो बांको। अब बीमार चाल रिया बाला दादी, तो बांको नाम लियो कि जीव गोत्यो खाएगो। जणा मैं कियो, हाँ, जणा कोनी जावां भाई, जणा मैं कोनी गया। और पछे म्हां कने काई करियो, मैं काळजा में की बुरी, जणा मैं कियो, अब आपां घरां तो फोन कर दिया कि 2 दिन का मैं नींद बोली आवे है भाई, और म्हारा पग दुखे। सब की बाले मंजू, ये बात की यार, हचकी ले ले बोले है वे, सोगन और कोनी खाई, तो आपां एक गांव फोन करां, मिंडे, मन में बुराई मिंडे ना, मैं घरकां कन फोन करियो, म्हारा पापा जी काई करे, बटे घरां ही बैठ्या हार देवज ना, वे घरां काई जेब पर बैठ्या, तो बे ने ये कियो, मम्मी को फोन करियो ना, मम्मी तो कियो, बाबा जी, या काटा बाबू को नाम लियो, बाबू तो म्हारे खत्म पहले की, बाबा जी को नाम लियो, थारा बाबा जी खत्म होगा। मैं कियो, इयां क्या है, बाबा जी खत्म होगा? जणा मैं कियो, भाई, ए बाबा जी ले तू पापा कन कर, भाई आला फोन पर करां, भाई आलो फोन तो लागे कोनी, भाई तो म्हारो हो ही कोनी, फोन कटे लागे। जणा भाई तो खत्म ही हो जा। जब मैं कियो पापा आला पर कर, भाई आलो ना लागे, तो पापा आला पर कर, पापा के मैं ढाणिया में आयो हूँ, झूठ मेल दी, मैं पड़ोसियां के बे कर, है ना, बाबे को नाम ले लियो भाई, ढाणिया में आयोड़ो हूँ। तो कियो भाई बात करो कि ढाणिया में आयोड़ो, तो कियो बाबा जी खत्म होगा? कियो हाँ, हाँ, बाबा जी खत्म होगा, मैं ढाणिया में आयोड़ो हूँ, पछे करास्यूं बात। दत्तान मां कही, ओ काई है? पछे मैं पापा कन फोन करियो, म्हारा ससुरा कन, ससुरो कियो, थारो बाबा जी खत्म होगा। जब मैं कियो बाबा जी खत्म वे, ससुरा जी कह रिया है, मम्मी बाबा जी भी कह दियो, अर पापा के मैं पछे बात कराऊं हूँ, ढाणिया में आयोड़ो हूँ, अर वो बात चक्कर काई है, म्हाके और ज्यादा सोच वो में एक गाड़ी आलो आयो, तो बांगो मिर्चा तो ले ली, मिर्चा लेवा हारे, म्हाके अठे सारे ही म्हारे जेठ है, तो सारे जब बगन आदमी ने देख के म्हाका नी, भाई, म्हाने ध्यान कोनी, म्हाने काटा, जब मैं, अरे, मुझे लाल की मिर्चा ले लेना, मिर्चा ले ली, फिर दत्तान बुनो, मु बाली पापा तो बात ही कोनी करावा, काई है, ये ढाणिया मोरी है, ससुर को बता, मैं कुछ और माले भाण को थोड़ो सो डर लागे, म्हारो तो कोनी लागे, तो माले भाण रोला करया और कियो मने बात कराओ, भाभी कियां रोवे है, तो बंदो संठा, जब कियो भाभी तो अंगूठो भी कहे, ओ पक्को अंगूठो पहली को पाकेड़ो, कियो वो दुखे जा रोवे, कियो नहीं बात कराओ, जा कियो कोनी कराई, कोनी कराई, जा म्हाके और या कियां हुई, मत ही, अरे जणा मैं बाई ने सोगनार काट पूछी, जणा बाई कियो ये काई कोनी हो, आ जाओ, अरे मिल्यो तो थोड़ो कियो आपड़ा ताला भाई के लागी, इयां कह दियो। जणा म्हाके इयां हुई भाई के लागी, और खत्म का नाम ले देता काटा आपड़ो भाई कोनी को। देखो, मैं तो इयां ही सोच ली, बस मैं अचानक ही मैं बुरी तरह करे लागी और मैं गई, तो म्हाके पहली म्हारे सासरे दुख पड़ेड़ो, और दुख आला के वो दुख याद आवे, क्योंकि म्हारो नणदोई खत्म हुयोड़ो है एक्सीडेंट और म्हारो जेठ हो ने, जको भी खत्म हुयोड़ो है, बीमार हूँ मैं, बहुत ही पैसा लगाया वो बीमारी का, वो तो म्हारो जेठ कोनी बच्यो, और म्हारा जेठ का टाबर कोनी हा, जिठाणी ही तो बा जिठाणी भी रह कोनी पाई, जे आठ टाबर होता तो म्हारी जिठाणी भी रहती, तो म्हाके बहुत ही बुरो ठू ही दुख पड़ेड़ो हो। जणा मैं काई करियो, गया र आगन गया ना भीड़ भाड़ लाग री, मन टापड़ गो बाई कोनी, तो बाई तो बात कर ली, मैं कही, बीबी काड़ा बाई कोनी काई हो, म्हारी मम्मी ने कहूँ बाई, तो मैं बठे आ मंगवाई, जब पापा जी देखो म्हारा हट्टा कट्टा हा और मनाऊं दो मनाऊं आता और म्हाके थोड़ी सी जमी जगह कोनी, तो म्हारा पापा जी काई करता, बळीतो नाख देता और बाजरो नाख देता। म्हाके उतो जना म्हारी बुआ जी कई बाजरो पनाड़ी बठे भी बाजरो पुचा देता और अठू सीधा आता ना, अर पहली तो भगतपुर है, उतार देता। म्हाके दोनों भाणा के एक एक बोरी, भाई का खेत कोनी, और एक बोरी म्हारी बुआ जी का खेत कोनी, जो बठे नाख देता, तीन बोरी म्हाकी खरी ही और म्हाके बळीतो भी मन देता। भाई का किरायो तो थाको लागसी, पण बळीतो म्हाको के अनाप शनाप ते दीजो। अर कणा कणा तो मैं म्हाके पड़ोसी बहुत स्याणा किरायो भी कमी लेता रिया करता म्हे। और पछे काई करियो, पापा जी मना मना संभाल पा रहा था। फिर म्हारा पापा जी 2019 में ही तो म्हारो वाई, तो पापा जी काई करियो, सुद माँ में आगना पे एक छाती में हुण ना उठे और रोटी पाणी सो क्यूं छोड़ दिया। पहले थोड़ा सा बीमार भी है, दवाई चाल रही, तो रोटी पाणी छोड़ दिया, सो क्यूं और वो हणनाट छाती में गियो कोनी, ढीम बन गो। सगळा 5-6 मना म्हारा भाई खत्म हुआ, तो 5 मना दूर दूर का, क्योंकि आसपास पड़ोसियां का गांव में वो म्हारो भाई जातो, वो मिस्त्री को काम करतो, तो ये भीड़ भाड़ रहती है, मिलबा आता से, तो म्हारी भाभी ने देख, म्हारे पापा जी भी भीड़ ने देख, बे काई करता, कमरा में बैठे बैठे एकला ही उठता और रोता तो ही गाड़ा में किया ढीम बन्यो, रोता ही बे तो या ढांडा की ना हुआ, पण फेर भी ढीम बन गो बी छाती में काई केवे जको बे कोनी बच्या खाट काट और म्हारा पापा जी भी खत्म होगा भाई का कारण सूं। तो देखो मैं ब्लॉग तो बना रही हूँ, पण म्हाके ओ दुख पड़ी है, अति घटना पड़ी म्हाके। तो 2019 में अति बड़ी आई, तो यहाँ सागेड़ो घर हो म्हाको, सागेड़ो चाल रह्यो। एक भाई दिल्ली कमावो हो, खूड़ परणायोड़ो तो बाजो परणायोड़ो बड़ो भाई हो ने, दो म्हारूं बड़ा ही है। तो एक वो मिस्त्री को काम करो हो, म्हारो भाई, पापा जी गाड़ी चलावे हा और खेती को म्हारा छोटक्या भाई पढ़ता पढ़ता बे ही संभाला, म्हारे भोजाइयां संभाली, म्हारी मम्मी संभाली, 100 बीघा खेती और सगळा सही सारा हा। जणा काई वो यान को सुद मुं आर पड़्यो ना, ऐसो काल पड़्यो आर म्हाके, तो म्हाकी जिंदगी यान की खराब हुई, तो म्हारा पापा जी भी खत्म होगा। 5.5 मना खाट काट, घणा भी आदमी, घणी भी लुगायां आया मिलता, सगा रिश्तेदार ने अड़ोस पड़ोस का, दूर गाँव का, तो आए केता, क्योंकि म्हारा पापा जी किराया काटता था, बे भी से ना हास है पापा जी, पण म्हारा भाई को ज्यादा जानकारी ज्यादा ही, क्योंकि भाई जी थोड़ो मीठो प्यारो बोलो बोलतो, म्हारो भाई भी जैसे भी सीधो ना, बे आता जी और पापा जी भी और करता जणा कियो कि तू हिम्मत कर, पाछो गाम में चाल, थोड़ो थोड़ो थारे लेरान तीन बेटा भी है, बेटे भी है और बुआ ही है, छोटा छोटा दो टाबर छोड़ गयो है, एक थारे बहू देख छोड़ गयो, ओ ही थारो बेटो है, तो इन्हीं बेटो समझ तू, और तू छोड़ दे बीको नाम। जणा पापा जी को तो बिल्कुल ही कोनी लागी, क्योंकि वो एकदम कंको हाल हो देखबा सूं, तो म्हारा पापा जी तो 5.5 मना अलविदा हो गया, तो बे भी जाता रिया। म्हाके यान की आई मोड़। तो अब देखो, 2019 जाबा लागी जब म्हारा पापा जी खत्म होगा, 2019 लागी जब म्हारा भाई जी खत्म होगा, तो म्हारे दो मिनख बह गया। और अठे म्हारे जेठ में परणी जाई जणा म्हाके सही काम चाल रह्यो हो, पण पछे 10-11 साल, 5-6 साल ही हुई, ज्यादा ही कोनी। 5-6 साल बाद म्हारा नणदोई जी खत्म हुआ, महाराष्ट्र कमाता, तो वे लापरवाही करी कि या कोई म्हाको तो पतो ही कोनी, महाराष्ट्र रहता, मोटरसाइकिल हुआ, तो वे खत्म हुआ, छोटा छोटा ने छोड़ गया। बाकाळो घर सन्यो बार लाग्यो और मैं बाके यहाँ छोटो मोटो भाई बोली को सारो दियो मैं सागेड़ो, और बाने परणाया म्हारा ससुरा जी, एक बेटा ने, म्हारा बड़ा नानदा ने, और एक ने बिया नानदी ही जब बिया कर परणा दिया, बाको भी घर सागेड़ो करियो। पण म्हाके खुद के म्हारे जेठ खत्म हुयो, म्हारा ससुरा जी की तो बहुत छाती, तो म्हारो ससुरो जी लाई बी जेठ का अतो पीसो लगायो और अतो लगायो, तो बे पीसा लगा लगूरी म्हारा जेठ खत्म हुया म्हाका हाथां में, तो म्हाके इयां होगी के बड़ो जेठ आपणो समझदार जेठ हो और ए खत्म होगा। और भाभी जी के टाबर कोनी, अब काई करां, गया दो मिनख तो दो मिनख गया म्हाका घर सूं। तो म्हाके अठे बहुत ही टूटेड़ा हा मेर, पछे म्हाके आगे गांव में टूटगा देख लियो। तो मैं अत्ता टूटेड़ा अब हिम्मत बांधी हाँ पाछी। तो देखो म्हारो ब्लॉग इयां है, मैं पढ़ाई में आ बात है के मैं दोन्यू भाणा ने, आ भगतपुराली में दो, भगतपुरा में दो पनाड़ी, तो दो भाइयां ने, बड़ो भाई वो, ये म्हारूं दो बड़ा है, म्हारूं दोन्यू भाणा, तो बाने सागेड़ा पढ़ा दिया और वो एक पढ़ाई छोड़ वो आपको मिस्त्री वालो काम करे लगो, एक ने जो दिल्ली उठ को 12वीं पास करता है, पढ़िया कोई नौकरी वालो काम कोनी हो। तो पछे म्हारो भाई, मैं काई करूँ, दोन्यू भाणा काम की खातर भोजायां मोड़ा आबा लागी, बड़ा तो आपणे, जब मैं काम की खातर कम पढ़ी, तो मैं, जना मैं कम पढ़ी और पछे मन जना कोनी पढ़ाई को काम हो जना, फिर मैं कोई बात कोनी, पहले इतनी पढ़ती कोई बत्ती कोनी ही, और पड़ोसियां कर मैं दूर भी स्कूल जाटा घर जाती, तो मैं पछे कम ही पढ़ी, वे भी काम करे, मैं भी काम करे लगी, या करियो। पछे म्हाके काई म्हारी छोटी बाणा है, न छोटो बिमला लाडो बनाड़ी और पछे नारायण नाम म्हारो भाई, वो अरे बीवाराम और परिंका, ए म्हारा भाण भाई। तो आने खूब मैं पढ़ा दिया, पण आगे नौकरी तो को लागी सा, पण ए पढ़ा दिया। और वो नारायण है जो कोई भी मिस्त्री को काम वालो भाई वालो सारो करे, और वो भी चोखो काम चाल रह्यो है। और दो भाई ने एक भाण ने कुंवारी छोड़्या, बिने प्रियंका छोटी भाण सबसे छोटी माऊ, बिने और एक नारायण और एक बीहू, आ दो ने तीन कुंवारा रहेगा। तो अन मैं परना दिया ने, सगळा रिश्तेदार सारा शामिल हुआ, सागेड़ो ठिकाणो ढूंढ लियो, सागेड़ा ठिकाणो ला दे। देखो, आपणे मार समोद केवे चौमुख कने, तो अठे तो म्हारी दो भौजाई है, अठे की तो मार परणाया दोन्यू भाइयां ने, और बा म्हारी छोटी भाण जकी थलिया दूर तो है, पण बहुत ही स्याणा सीधा है, कारखाना को काम करे, चक्की, कुतर काट वाली मशीन, देखो, किवाड़, झूला, काटा काई काई सारो या लो लकड़ को वो बनावे है खुद, बे मिस्त्री है, खुद दुकान घाल र चौमुख है माने, या प्लॉट में रेवे है दोन्यू जणा, बस म्हारी भाण भी बठे रेवे, आधी बार सासरे रेवे, या करे। तो बे है जको म्हारा भतीजा ने पढ़ता पढ़ता वो काम सिखायो मिस्त्री वालो। तो पहली म्हारा भाई कनी थोड़ो थोड़ो सी गाड़ी में आको बाको, फिर वो बना वालो और सिखा दियो। तो म्हारा भतीजा देखो, पछ सी बढ़िया तो बाहर की डिजाइन की हेली बना ली। अब तो म्हाके काम पाछो बैठो है और गाड़ी भी ले ली खुद, यही DI गाड़ी भाई बस सामान की खातर, तो बा गाड़ी ले ली और गाड़ी बा बेच रही है, दूसरी गाड़ी बेच रही है, बा मैं खोजण बा ले ली और भाई सामान लो लकड़ घाल पाती और खुद दुकान गाम में घाल और दुकान पर मिस्त्री को ही काम करे है। और अब दुकान बिया तो खुद की कोनी, बा बिया घाल मिली है, बाकी पड़ोसियां का है, तो बा जगह लेबा ने भी दुकान की भाई बे कर मिले वे ले लिया। और चोखो काम चाल रह्यो सागेड़ो, सागेड़ा तो पैसा कमावे, पढ़े भी है और बां तो टाइम ही कोनी मिला। तो म्हारो भाई तो मिस्त्री हो सुधारबा को ही और बे बनाबा का मिस्त्री का म्हारे बेणे एक सीख तो वो काम करे लागा, चोखो काम चाल रह्यो है। अब अरे म्हारे छोटको भाई है ना, वो म्हारूं तो बड़ो है, वो स्कूल पर नाडो बाको बेटो है ना, जको काई तैयारियां करे, काई पढ़बा की भाई मास्टरां की भी तैयारियां करे, फार्म भर मिले और पढ़े। और वो बीसूं छोटो भाई भतीजो वो भी पढ़े और म्हारी भतीजी है, बा भी पढ़े लाण। म्हारी बाई कहीं भी सा नहीं है, म्हारी बाई पढ़े जे बाई भी पढ़े है। और म्हारे है दो लड़का एक बाई, तो लड़की, तो बा लड़की 12वीं में पढ़े वाली और लड़का 11वीं और 10वीं में पढ़े है, छोटको 10वीं में पढ़े है, बड़ो 11वीं में पढ़े है, बीऊं बड़ी म्हारी बाई है, बा 12वीं में पढ़े है। 2004 में म्हारी शादी हुई है और म्हारा ससुरा जी पहली इराक के मायने मुसाफरी करेड़ा है दो तीन, और खेत थोड़ो सो कम है, 8 बीघा ही है, मगर चार भाई है जका, तीन भाई है जका के, 8 बीघा ही खेत है। तो ए काई शुरू का ही बारे धंधो करियो, तो पहले तो इराक करियो और अब है जको अठे करे, क्या है मिस्त्री मकाना का, ए म्हारा मकान म्हारा ससुरा जी का ही बनाएड़ा है। तो बस, अब 12 महीना होया, अब छोड़िया और वे भी मकाना का कार्य करा और म्हारे वे घर का है ना, वे म्हारे जेठ तो भाई गाड़ी मोटर ही चलाता और कम ही पढ़ेड़ा और वे विदेश ही म्हारे जेठ रहता। और ए दोन्यू म्हाका आदमी भाई भी म्हारा जेठ छोटा, म्हारा घर का और म्हारी भाण का। ए ने जको थोड़ा थोड़ा पढ़ेड़ा है, 8वीं 9वीं, 8वीं 9वीं, और तो ए गेड़ा है विदेश ही रहे है, तो दुबई रहे म्हारे बेणियाई यानी देवर और म्हारो घर का कतर रहे, तो वे कमावे है और वे ज्यादा है कोनी तनखा, ए हेल्पर में ही गेड़ा है, तो ये छोटो मोटो हर कोई काम आ जाए, कार्य करानो भी आ जाए, कोई और काम आ जाए, और काम है, सारो भी काम आवे बठे। नाम इराक है भाई, इराक है, और कोई भी इराक वाला दम्मा वाली बात कोनी, बड़ा सारो काम आवे, जखा में गेड़ा भी है, ड्राइवरी में, हौलदार में भी है, गेड़ा है। तो वे काई बड़ी बड़ी वे है, ऑफिस में कोई काम करे, वे वहाँ गेड़ा है। तो म्हाको काम काढां हाँ, दोन्यू भाणा खेत कम है, तो म्हाको 2-2 बीघा खेत है, जब बीघा माने तो ये बाल्या हाँ भाई, चौमासा कमाए भाई, ये जो अपने वो साग सब्जी जाए और बीघा हिला बेटे ना ढांडा राखा में, जो गाय राखा, भैंस राखा, बकरे राखा, सारो आवे म्हाके मोल। और म्हारे देवर जी इराक रहे, छोटा है जका, म्हारा ससुरा जी के कन्ने। तो मैं तो रहा 10 साल तो मैं एक जगह हाँ, और खेत में रिया 3-4 साल, पछे मैं टार मकान बना लिया गाम में। तो 10 साल मैं एक जगह रिया और म्हारा ससुरा जी सासू जी खेत में है, पाछा बाग मकाना में बठे गया भी हेली में, और म्हारा देवर है बठे, और परणाड़ो है देवर टोडास। और मैं हाँ भगत परा गी। तो म्हाको अठे कांई गाम में रेवां म्हे दोनी भाणा, तो एक हेली ठेईज बा म्हारी भाण ने दे दी और एक हेली म्हारे देवर ने, और मैं बड़ी हूँ ने, तो मैं बणा ली म्हारी हेली, म्हारा सुसरा जी की बणाईड़ी है के बे क्या करे ने, दूसरा ने आपां पीसा देवां तो घरकां ने देवां, वे घरां ही आ जावे। जरा म्हारा सुसरा जी और मेरे बाडोला का, म्हारा सुसरा जी को नानियो है तो बांका बेटा, मामा का बेटा भाई और म्हारा काकी सुसरो, तो म्हारा सुसरा जी का मामा का बेटा भाई, तो म्हारा काकी सुसरो भाई संचो बतायो, और म्हारा सुसरा जी और म्हारा काकी सुसरा का ए मकान बणाएड़ा है। तो ओ म्हारो ब्लॉग है जी, कोई गलती है तो और बता दीजियो। तो म्हारे तीन टाबर है और घरका रहे विदेश, और मैं म्हारो घर को ही काम करूँ, मैं कुछ ही और काम करूँ। और ढांडा सासरी रा काम, पाणी गाम सूं आवे है ये तो, पण कणा कम आवे, बीच में टैंकर एंकर ही नखे है, मोल को भूस भी आवे है, मोल को धान भी आवे। तो अर मकान माड़ा मोटा मैं बणा चुक्या हूँ। तो कस्यो लाग्यो म्हारो ब्लॉग, बड़ो बड़ो गोलो ब्लॉग। तो राम राम जी, अब द्यो म्हाने इजाजत। तो ओ ब्लॉग थे बणवायो हो ना, तो सारो देखणो है। तो अब भाई देखो, वे क्या करे है कि गिया जका ने कोनी आपां नावणा, गिया जका तो गिया, और अब है जका म्हारे बहुत ही प्यारा है, सासराला हो चाहे पीराला हो, और बधो पीराला की बेल, और बधो म्हारे सासराला की बेल, और म्हारा परिवार सुखी सारो ही तो सासरालो रहणो चाहिए, सारो परिवार रहणो चाहिए। इत्ता 50 घर जका में कोई भी दुख की घड़ी कोई के ही नहीं आणी चाहिए। म्हारो और भी परिवार में, म्हारा ससुरा ससुराल कोनी कह रही हूँ, म्हारा पूरा परिवार में, म्हारे भगतपुरा में म्हारे 50 घर गुसाइयां का है ना, गोस्वामियां का, तो आंके कोई के दुख घड़ी नहीं आणी चाहिए, आ सोचूं मैं अब। और पीर में भी म्हारा परिवार में भाई भतीजा है ना, बांकी बधो खूब बेल, और म्हारी भौजायां, भाई, म्हारी माँ, म्हे सब खुशी खुशी रहो भाई। अब भगवान अतो दुख मैं देख लियो, अब मत दिखाजे, आ बात है जी। और राम राम जी, सब म्हारा भाई प्यारा प्यारा, थे भी खुशी रीजो, मेरी यूट्यूब फैमिली थे भी खुशी रीजो, और भगवान थाने सब ने खुशी राखे, और मेरे रिश्तेदारों थाने थे ही खुश रीजो और बढ़िया रीजो। कोई भी कई कांद हुए, कोई भी परेशानी, परेशानी बहुत ही बुरी हुए, क्योंकि कुणियाला हार्ट पर लागेड़ो है, बिन ध्यान हुए। तो कस्योक लाग्यो म्हारो ब्लॉग, मैं अतो ही बणाऊंला, बोलो बड़ो हुआ है। तो राम राम जी, अब देख लीजो म्हारो ब्लॉग।